मी क्वालिटीज ऑफ स्पीकर अँड हिअरर विषयी आम्ही तवळी एकपटी प्रार्थना केला. आता मी गुरु आणि वैष्णवाचा प्रार्थना कोण शोर करूया. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे हरे. अनेक कसं म्हळरी आम्ही भागवतम आदि सेशन्स करता सूचनमित नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमा देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नस्तप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवते उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. ह्या दोन श्लोक आम्ही केदनाय भागवतम सांगताची आज विषय समेत आम्ही डिस्कस करूया. एक मिनिट. सो आम्ही लास्ट क्लासान पळयलींची की कशी आम्ही ग्लोरीज ऑफ भागवतमाचे महिमा कसने म्हणून आम्ही पळयलींची. सो तंतु आम्ही कसने पुरा ग्लोरीज काल पैरी सोमवार आम्हाला सीता माताजीनं आमका लायक कोणू ग्लोरीज ऑफ श्रीमद भागवतम संगीलास. ताजे नंतर ह्या नैमिषारण्याचे ऋषीस्तनी सुत गोस्वामीक निमगीताची कसं निमगीत सांगताची फर्स्ट तुम्ही लायकोन आमका जे भागवतमाचे महिमे सांगिलास. आता मी तुम्हाला आणखी चढ ऐकूचे इष्ट पडवताची हे भागवतम मळरी कसने आणि हे भागवतम आम्ही कशी अध्ययन कोरका म्हणून आणि ते भागवतमाचे कोण सांगता सची स्पीकर जाऊन कोण असाची तांगेल क्वालिटीज कसने आणि कोण ऐकत असाची तांगेले क्वालिटीज कसने म्हणचे विषयू आईचे टॉपिक अंतू आम्ही पळया. अज फर्स्ट टॉपिक कसं येतं हे भागवतम मळरी कसने म्हणचे. सो हंग फर्स्ट कसं येतं भागवतमाचे नेचर मला त्याचे भाव कसे असता म्हणून घेन. सो आम्ही ऐकलींची आणि आता आमका कळला कसने कृष्ण आणि होली नेमाक कसने व्यत्यास ना म्हणचे विषय तुमका तर कळनस. तशीची श्रीमद भागवतमक आणि कृष्णाकय कसने व्यत्यास ना हंगा श्रीमद भागवतम एक लिटररी इन्कार्नेशन म्हणून सांगेत. आणि तगाची आम्ही ह्या भागवत महिमामृत पुस्तक तुलन वाजित सूचनमित तंतु एक श्लोक येता श्रीमद भागवतस्यता श्रीमद भागवत सदा स्वरूपम एकम एवस्ति सच्चिदानंद लक्षणम. सच्चिद आनंद लक्षणम म्हणून सांगता सची कसने भागवतमक मला हंग कसने कृष्ण आणि भागवतम दोन्ही सच्चिदानंदमय सच्चिद आनंदमय म्हळरी कसने इटर्नली फुल ऑफ नॉलेज आणि आनंदमय ब्लिस. सो हंग आम्ही भागवतम म्हळर कसने अनेक आम्ही ऐकतची कसने भागवतम हंग स्पॉटलेस पुराण म्हणताच आम्ही मस्त वेदास असो तंतु वेदिक स्क्रिप्चर्स असो तंतु पुराणांतु भागवतम इज द हायेस्ट आणि ते स्पॉटलेस जाऊन घेणू पुराण असतं.
आणि ह्या वेदिक स्क्रिप्चर्स पुरा आम्ही कसलेक वाजूका कंचकारणक म्हणा तुम्ही कोळनसचे पोर आमका गोतस ह्या सायकल ऑफ बर्थ अंड डेथ ಅಂತ आम्ही सिर्कल इंची मेटीरियल एंटँगलमेंट म्हणता नव्हे तशी सिरकून असच ತಂತು ಮೇನ್ಲಿ ತಂತು बाहेर येवचक आम्ही फर्स्ट ह्या भागवतम अथवा ह्या वेदिक स्क्रिप्चर्स ತಂತು भागवतम आमका हेल्प करता जला त्या मात्र आमगेले मेन मोटिव जावन असचनज आमका कृष्ण प्रेम समेत जावका सो सो टोटली आम्ही हांगा फर्स्ट भागवतमाचे इतले अर्थ कोण घेऊया आज विषयारी मुखार आम्ही मुखारची मुखारी आणि सेशन्स येताना अनिकेत आज विषयारी आम्ही वचा हांगा अनेक कसन सांगताच मळारी भागवतम आमका आता मी भगवद्गीतान पळयलेंची विंगड विंगड योगा विषयार पळयलेंची कर्मयोग ज्ञान योग पुरा त्याची भागवतमंतू तुमका कंचे कर्मा विषय अथवा असल विषयारी कसने येना ತಂತು ತಂತು बरी देवाले लीले विषय अथवा भक्तालोटू कसं संबंध असत अथवा भक्तालोटू देव कसन लीले कोर नसता त्याविषयी मात्र श्रीमद भागवतमंतू येता आणि कशी आम्ही आम्ही भक्ती कोरयतो भक्ती म्हळ्यार कसने म्हणजे पुरा विषय ह्या श्रीमद भागवतमंतू असता तकाची त्या कसने इट्स अ स्वीट फ्रूट म्हणताची आणि ते देवाल केलेले एक नरेशन्स पुरा असताना एक लीले केलेलं असताना ताजे एक स्वीट रीतीरी एक्सप्रेस केलेलं असं विंगड विंगड भक्तात आणि हांगा सो त्या पुरा हांगा आम्ही ऐकू येतो ह्या भागवतमातुलन वाजू येतो आणि ऐकू येतो तो हांव तवळी श्लोक सांगील म्हणके प्रतिनित्य आम्ही श्रीमद भागवतम ऐकू का आणि वाजू का आम्ही आता तनक कसने ह्या भागवतम समेत अनेक 4 डिव्हिजन्स जातात 4 लिमिट्स ऑफ नॉलेज म्हणतात लिम्स ऑफ नॉलेज म्हणतात ते 4 डिव्हिजन्स आणि तुझ्याला ते कसने ज्ञान विज्ञान भक्ती आणि द प्रोसेस टू डू भक्ती म्हणून येतो सो तुम्ही भगवद्गीता वजिलेंची ईशोपनिषद वजिलेंची नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन वजिलेंची म्हळ्यार उपदेशामृत वजिलेंची मागीर नेक्टर ऑफ डिवोशन वजिलेंची सो हंतो पुरा तुमका कसं कळलंय विज्ञान कळलं करेक्ट मागीर फर्स्ट ज्ञान कळलं ज्ञान म्हळ्यार कसन हांगा एक थियरिटिकल नॉलेज सो आमकां ते भगवद्गीतांत आमी पळयताची आत्मा म्हळ्यार कसने आत्मा विषयारी पुरा तुम्ही वाजिलेलेंची ह्या पुरा थियरिटिकल ज्ञान जाता ते कसं जाता ते ज्ञान म्हणताचे तशीची हांगा विज्ञान म्हळ्यार कसने ते रियलाइज्ड नॉलेज और प्रॅक्टिकल नॉलेज आम्ही कसन थियरिटिकली वाजून असताची आमकां ऐकून अशी वाजून पुरा आमकां स्लोली आम्ही जप करताची देवाल नाम जप करताची अशी प्युरिटी येवन ते रियलाइज्ड जाता केलो विषय सो ते रियलाइज्ड ज्ञान म्हणताची विज्ञान म्हणताची हांगा पुरा जन मेनली हांगा आम्ही कसं करताची हा एक कोशा म्हणजे पुरा लिव्हिंग एंटिटींत असता तंतु युजली आम्ही पुरा जन अन्नमय प्राणमय आणि मनोमय कोशा म्हणून ह्या 3 कोशा मात्र यूज करतात कसन ह्या अन्नमय कोशा म्हळ्यार आम्ही खाऊचे ते टेस्ट ते पुरा तंत येता आणि प्राणमय म्हळ्यार सेक्युर्ड जावन असचे सेक्युरिटी कोण घेवचे मनोमय म्हळ्यार पीस अँड हॅपीनेस सोदूचे सो ह्या 3 कोशासंतू आम्ही असताची त्याची आम्ही केदाना ह्या ज्ञान नॉलेज वेदिक स्क्रिप्चर्स वाजूचे शोर करताची ऐकताची डिवोशनल प्रोसेस आमगेल शोर जाता अथवा डिवोशनल ऍक्टिव्हिटीज करताची व भागवद्गीता अशी पुरा वेदिक स्क्रिप्चर्स वाजूचे शोर करताची तेदन आमगेले ज्ञान ಹೊಡೆಯುತ್ತಾ सो तंतु विज्ञानमय कोश म्हूण असता त्या समेत हांगा कसन म्हणचे डेव्हलप जावचेक शोर जाता सो त्या कशी डेव्हलप जावचे आणि के लायक रीतीरी आम्ही ह्या केदन ह्या भागवतम वाजूचे शोर करताची ऐकूचे शोर करताची आमका क्लॅरिटी येता म्हणून येत सो ते लायक क्लॅरिटी येता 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 आमका ते भक्ती करचे विषय समेत तंतू कोळचे शोर करता सो आम्ही आमगेल भक्ती
लायक रितीर कोरचेक समेत हे आमका रिअलाइज्ड केदन येता आता आमका हा ह्या चुकी केल्ला हांव अनेक पाटी अशी चुकी करून वच्चे म्हणजे एक रिअलाइज्ड नॉलेज आमका केदन कळता सो आमी ते वपास ते चुकी करूक वचनाची सो तशी आमका हांगा विज्ञानमय कोश आमगेले ऍक्टिवेट जाता ते पुरा जनाले नल्लिफाईड जावन आसता अथवा ते यूज करता आसनाच ते कोಶ म्हणजे जाल्यार हांगा आमी केदन स्क्रिप्चर्स वजूचे शूर करते श्रीमद भागवतम तुलन आमी आयकूचे शूर केले कुडले ते ऍक्टिवेट जाता आणि आमकां ते क्लॅरिटी एक लायक रितीरी येता सो तशी एक एडवांटेजस ऑफ हियरिंग भागवतम म्हणजे हांगा आमी पळयत आणि कितली इम्पॉर्टंट हियरिंग कथा कृष्ण कथा हियर करचे कितली इम्पॉर्टंट म्हणून हांगा आमी कळयत अनेक पार्ट आमी सो ह्याची आमी पळयलें आणि हांव म्हळाल म्हणके ते कसने कोण भक्तात आणि कृष्णाक अटॅच जावन असतात अथवा कृष्णाल चेड मोग असतात तांक विंगड कसने जाव करना तांनी ह्या भागवतम रिलीज करताची रिलीज म्हळ्यार कसने आता आमी एक आंबो हाडला एक एक बाईट करताना आमी ते आस्वाद करताची तशी ह्या भक्तात आणि हांगा भागवतम आयकूच्यांतू आणि वाजूच्यांतू तितलो आनंद जावन आस्वाद करताची म्हळ्यार तांणी तशी तांणी तितले खुशी पडवताची सो तशी ह्या भागवतम म्हणजे एक आनंदमय जावचे एक नरेशन्स पुरा देवालय विषारी तांगे लीले विषारी ते एक नमुने लायक रितीर निरूपण कोण असताची ते फुल ऑफ एक्सप्रेशन असता ते आमी आलोचन करू पुरो कितलो आता आमी दामोदर अष्टकम आरती केली आमी दामोदर आमकां कत गोतस आमकां सो कृष्णान यशोदाक लोणी चोरूचे ते हंतू आमी आयकताना एक एक स्पीकरान एक एक रिते वर्णन करताना आमी ते रिलीज करताची तशीची तसले भागवतमांत हे 10th कॅन्टोन हे दामोदर अष्टकम लिले येता तशीच विंगड विंगड लिले आमी भागवतमांतू पळयत आमी मुखार वचा आता आमी तवळी पळयलींची कसने ज्ञान विज्ञान आणि भक्ती भक्ती म्हळ्यार कसने देवाल थ्रू आमी भक्ती कशी कोरका म्हणजे विषय पुरो आमी भागवतमा थ्रू कळयत आणि हे आमी नेक्टर ऑफ डिवोशन समेत डिवोशन म्हळ्यार कसने म्हणजे समेत आमी पळयलींची आणि आमी कशी डिवोशन कोरका म्हणजे नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन ते रूल्स अंड रेग्युलेशन्स इवन एनोडीन समेत ಕೆಲವು ರೂಲ್ಸ್ ಅಂಡ್ रेग्युलेशन्स ते कशी कोरका कसन चुकी करू नजे म्हणजे पुरा आमी थंय वजिलेंची आता ह्या PhD लेवल टाइपाचे म्हळ्यार आता आमी पुरा केलेले ನೋಡಿ PhD नाही आमी मास्टर्स आमी पुढे ग्रॅज्युएशन्स केलींच ते पुरा भगवद्गीता पुरा आता ह्या भागवतम म्हणजे मास्टर्स केलेल म्हणके जाता सो आनिके चड अर्थ कोण घेवचेक आणि आमी कृष्णाल विषयरी कृष्णाल लीले समेत लायक कोण अर्थ कोण घेन कृष्णाल स्टुअर्ड्स वचका जाल्यार आमी तागेल विषय चड अर्थ कोण घेवका आता रुक्मिणीन कशी कृष्णाक पळयनी तिणे कृष्णाल बरी ऐकलाल मात्र कृष्ण कशे अस कृष्ण कंच आभरण घालता कृष्ण कसं करता पुरा तीन ऐकलाल मात्र सो तीन बरी ऐकूनची कृष्णाल वेरी तिका मोग आयले तशी आमी समेत बरी ह्या भागवतम वज्जूनची आमी आमका प्युरिफाय कोण घेवेत आम्ही समेत कृष्णाले प्रेम प्राप्त करूयेत सो हंगा परीक्षित महाराजान समेत 7 दिवस ते कसने श्रीमद भागवतम बरी ऐकून सुखदेव गोस्वामी तुलन ऐकून ताणे तागे लाईफ परफेक्ट कोण घेतला आता ह्या विषयाची मी मुखार वचा सो ह्या भागवतम आमी कशी सर्व करूयत म्हणून सो आमगेल श्रीमद भागवतम ह्या पद्मपुराणांतू येवन आसूचे भागवत महिमामृताचे पाठांतू सो तरी कशी सर्व करचे म्हणजे तांणी 4 रितीरी सांगिल्लें सात्विक राजसिक आणि तामसिक आणि निर्गुण म्हणून
सो हांतू चार इंतू आयडियली स्पीकिंग ट्रान्सेंडेंटली आम्ही भागवतमक सर्व कोरका. सो फर्स्ट सात्विक म्हळरी आम्ही दिवस त्या विषयारी ऐकूक अथवा त्या लायक रीतीरी तक्क सर्व कोरका. म्हणजे म्हळर सर्व म्हळर कशी हंगा कसं नितच म्हळरी आता फर्स्ट मोड ऑफ पॅशन अथवा ते 7 दिवस आम्ही ऐकताची बरी एक मेटेरियल गेनचा कष्ट पोरो एक कसं की एक डिझायर्स असता. सो ह्या पुढच्या कालान समय जत असल्या आता ಕೆಲವು ಕಡೆ जाऊचे पोरो. सो 7 दिवस करताची एक डिझायर प्राप्त करच्याक ते रूल्स अँड रेग्युलेशन समा फॉलो कोण असलरी ते डिझायर फुलफिल जाता. सो ते तसल डिझायर दवन घेऊन करताना ते मोड ऑफ पॅशन अंतू येता. जलरी त्याची आम्ही केदाना कसने डिझायर नाशी ओनली फॉर द प्लेजर ऑफ देअर लॉर्डशिप्स केदान आम्ही वाजिताची ऐकताची कसने कष्ट पडवन अशी कसने लायक रीतीर करताच की आणि त्या लायक रीतीरी 1 अथवा 2 महिने त्यांना कंटिन्युअस जता असता ते एक मोड ऑफ गुडनेस होऊन येतं. तामसिक म्हळर हांगा एक कसने चड मोर देन 1 इयर जाता बट कसं एक कन्सिस्टन्सी असना एक कंटिन्युटी असना एक वार केलं आणि एक वार कनी 2 महिने जल नंतर केले तशी पुरा कंटिन्युटी ना अशी वट्राशी केले वर्जिनी अथवा ऐकनी तशी केल्यारी ते तामसिक मोड ऑफ इग्नोरन्स अंतू येता. त्याची आम्ही केदाना कन्सिस्टेंटली एव्हरी डे नित्यम भागवत सेवे एव्हरी डे कन्सिस्टेंटली कॉन्स्टंटली आम्ही वजिता असल्यारी कशी वजुका विथ लव अँड डिवोशन. कसने एक लिमिटेशन्स जाऊन घेवचे ना जे हा हे 1 महिने भितर वजुका अथवा हे 2 दिवस भितर वजुका तशी पुराना आराम मेरी चंद रीतीरी कंटिन्युअस जाऊन एक चॅप्टर वजीन अशी मुखार गेले तशी पुराना फर्स्ट कॅन्टो तुलना शूर कोरका आणि 12 कॅन्टोस तनक वजुका कंटिन्युअस जाऊन तशी लायक रीतीर कोण करताच की तक्का ट्रान्सेंडेंटल म्हणताच. हंगा भागवत रिसायटेशन सुखदेव गोस्वामी आणि परीक्षित महाराजाले 7 दिवस कसलेक म्हणत तक्का मरणा दिव टाइम दिलल बरी 7 दिवस जलल जलर त्यांनी खायन अशी पीन अशी सगळे दिवस बैसून रात्री निदान अशी सगळे 7 दिवस कंटिन्युअस त्यांनी भागवतम श्रवण केलेलंस. सुखदेव गोस्वामीन सांगितलंस परीक्षित महाराजानं ऐकलेलंस. सो त्या मोड ऑफ ट्रान्सेंडन्स निर्गुण जाऊन अस. सो तशी आम्ही भागवतम आस्वाद कोरका रिलीज कोरका इन ट्रान्सेंडेंटल मोड. सो केदाना आप तवळी मळल म्हणके कोण डिवोटीस कृष्ण अटॅच कोण असतच की त्यांनी मात्र ह्या ट्रान्सेंडेंटली ते ऐकूचे साध्य असं आणि त्यांनी बरी ह्या श्लोक रिसाइट करचेंतो स्पीकर रिसाइट करचेंतो आणि ऐकतलो जस्ट हियर कोणूची त्यांनी तांगेले जीवन सार्थक कोण घेवत अजला त्यांनी लिबरेशन समेत हंगा एक्सपेक्ट करनच त्यांनी जस्ट एक ते देवाले लीले ऐकूचंतू त्यांनी आस्वाद हंगा करताची. सो ह्या 4 विषय आणि के आम्ही मुखार हंतू कसन येत म्हळारी 2 मोड्स येतात आणि ओपास कसन म्हळारी डिझायर फॉर कृष्णा की डिझायर फॉर वेल्थ म्हणजे. सो ते उपास ते आम्ही मुखार पळया ते डिपेंडिंग ऑन द स्पीकर अँड दी हियरर विषयारी. सो आम्ही क्वालिटीज ऑफ स्पीकर वचा. सो हंगा क्वालिटीज ऑफ स्पीकर येताना स्पीकर अले कोण स्पीकर जाऊन असता हंगेल क्वालिटीज कसन अस म्हणून पळया आम्ही. सो ह्या हांव प्रिपेर करताना समेत हांव आलोचन करतसिली हांव आज विशयार उलयतस हांव आज विशयारी स्पीकर जावन अस म्हाका हे योग्यता आस की म्हूण हांव आलोचन करतसिली. सो त्याच विषय हांव मागीर सांगता तुमकां ते आम्ही कशी ह्या करूयेत म्हणून. सो हंगा फर्स्ट कसने वन हू इज ऑलवेज ऑब्जर्व्ड इन थॉट्स ऑफ कृष्णा म्हणून म्हळ्यार कोण एव्हरी 24/7 कृष्णाल उडगास करचेंतो अस कृष्णाल रिमेंबरन्स अंतो अस तसलो भागवतम कथा दिवचक क्वालिफाईड म्हणून
सांगताची. मागीर श्रील प्रभुपाद हांगा सांगता आमी रॉंग मस्त जन भागवतम कथा दिताची. त्याच्या मुळाल म्हणके डिझायर फॉर कृष्णा की डिझायर फॉर वेल्थ म्हणून. सो इफ द स्पीकर is desiring for wealth म्हळ्यारी मस्त कಡೆ ನಮ್ಮಿ ವೃಂದಾವನ ಸಮೇತ ತೈ ಹಂಗ ಪುರಾ ಕಡೆ ಪಳೆತಚ್ ಕೆಲವು ಕಡೆ ತನಿ ಇತ್ಲ ದುಡುದಿಲ್ಲ ರೀ ತನಿ ಲಾಯ್ಕೋನ್ಗೇನು ते भागवतम कथा येऊन घेऊन सांगताच. सो तांका डिझायर फॉर वेल्थ असताच. ताने म्हळ्यारी एज्युकेशनली लायक क्वालिफाईड जावन असताची तकाच ते श्लोक आणि वज्जनो अर्थ कोण घेनु अकॅडमिकली क्वालिफाईड जावन घेनु तानी ते सांगचेंतू चिके उदोन तिकदा कोण सांगू पूर. बट श्रीला प्रभुपाद सांगता इट शुड कम फ्रॉम दी राईट सोर्स म्हणून घेऊन. म्हळ्यार कसने केदना ते गुरुल तुलन शिष्या परंपरांतू येवका तसलेल तुलन मात्र राईट अथॉरिटीज राईट सोर्स तुलन मात्र आम्ही केदनाय ऐकूका. मस्त जान अशी डिझायरिंग फॉर वेल्थ तांणी बरी एक दुड्डू कोर्च कतीरी मात्र ह्या भागवतम उल्लोचे पळेताची. सो आम्ही तसल सोर्सा तुलन ऐकूचे नज कसलेक श्रील प्रभुपाद सांगता तसलेले मोटिव इज ओनली डिझायरिंग वेल्थ. तांणी हांग कृष्ण प्रेम ಅಥವಾ ಡಿವೋಷನಲ್ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕೋರ್ಕ ಭಕ್ತಿ ಕೋರ್ಚ ಕತೀರಿ तांणी उलयता असनाची. सो तसल सोर्स तुलन आम्ही केदनाय श्रीमद भागवतम जो कंचे कथा ऐकूचे नज कसं म्हळ्यार आमकां ते एफेक्टिव्ह असना. सो कोण मना तुलन हृदया तुलन कृष्णाल विषय आलोचन कोण तंतु ऑब्झर्व्ड जावन असता तांगेल तुलन मात्र आम्ही ऐकूका. सो ते परंपरा तुलन आयलल तुलन मात्र आम्ही हांगा ऐकूका म्हणून श्रील प्रभुपादन सांगचस. and free of all material desires. So second quality च्या आम्ही हांग पळयताचे हांव म्हणलें मेटेरियल डिझायर फॉर वेल्थ मस्त जनान कथा कोरचे वेल्थ कतीरी आणि ಕೆಲವು ಜನ कसने नाम प्रतिष्ठे लाभ म्हणता नव्हे म्हळ्यारी हांव अशी भागवतम कथा केल्लरी मग पुरा जन गुर्तु धरताची मग लायक नाव येता तशी त्या डिझायर समेत मेटेरियल डिझायर्स अंतू येता. सो आम्ही तसल आशे दवन घेऊन क्लास आणि दिवचे नज. आम्ही बरी एक सर्विस एक कंचे स्पीकर आना कशी क्लास दिवचे वच्चे आमका श्रीला प्रभुपाद अथवा चैतन्य महाप्रभू कसं सांगताच म्हळ्यारी आम्ही आमक मेळ्ळल नॉलेज आम्ही ह्या भारत वर्षांतू भूमीरी जल्लल निमित्त आम्ही कशी पुराजनक हे कृष्णाल विषय कृष्ण कॉन्शियस म्हणटाच नव्हे त्या विषय पुराजनक वंटुका तस जावन आम्ही आमक योग्यत ना जाल्यार समेत गुरुले आमका मर्सी तुलन आम्ही हांगा उलोवचेक प्रयत्न करताची. ते एकू एक कारणाक आम्ही हांगा क्वालिफाईड जायनी जाल्यार समेत आम्ही गुरु आणि श्रीला प्रभुपाद आणि चैतन्य महाप्रभून सांगील म्हणकीत आम कितले विषय गोतस की विंगड जनक त्याविषयी सांगका म्हणच विषय तर जावन आम्ही हांगा स्पीकर जावन येवचे पळयताच. ते एक रिजन. आणि कसं मेटीरियल डिझायर्स दवरनशी जस्ट ह्युमॅनिटीक पुराजनक कृष्ण प्रेम मेळक पुराजनन हे सैकल ऑफ बर्थ डेथ तुलन भायर येवका म्हणचे आशेरी पुराजनक कंपॅशनेटली आम्ही कृष्ण कॉन्शियस कृष्ण प्रेम दिवचक पळयताची. आमकां मेळ्ळले आम्ही केन्ना विंगड जन लोटू शेअर करचेक. आणि हू इज फ्रेंड टू एव्हरीवन. सो तो कथा दिताना हांव हांगा बरी इंजिनियर्स मात्र क्लास दिता हांव बरी डॉक्टर्स मात्र क्लास दिता हांगा पुरा बायल मनश बेसिल्यांक हांव क्लास दिना तांणी बरी बायल मनश तांणी घरा बसून काम करतल मात्र तांणी तांकां पुरा हांव क्लास दिना म्हूण तशी पुरा सांगना. तांणी पुरा जनक एकू रितीर पळयताची तांणी पुरा लिव्हिंग एंटिटीजाक तांगेल फ्रेंड जावन घेवन तांकां उद्धार करचे खातीरची तांणी उलयता आसताची. आणि एक्सपर्ट जावन असताची तांणी पुरा भागवतमाचे कशी ऑडियन्साक खंयचे रितीरी एक्सप्लेन कोरयेत इजिली अर्थ जावच तशी एग्जाम्पल्स दिवन हांगा एक्सपर्टायज जावन हांगा करू पुरो. आमी श्रील प्रभुपाद पळयताची तांणी फॉरेन कंट्रीज वचताची थंय तांकां व्हेरी सिंपल जावन अर्थ जावच तशी तांणी क्लास दिताची.
कसं लायक ही इज फिलिंग कंपॅशनेट तांकां कसने एक कल्चर आसना एटलिस्ट आमगेले भारत देशांत एक कल्चर आस एक देवा पाय पडका एक देवा पूल दवरका म्हूण असेल सिंपल विषय पुरा इंडियन्सांक ಗೊತ್ತಸ ಜಲ ಫಾರಿನ್ ಕಂಟ್ರೀಸ್ ತಂಗ್ ते ಕಲ್ಚರ್ ಆಸನ ಸೊ ತಸಲ್ ದೇಶ ವಚನು ಶಿಲ ಪ್ರಭುಪಾದನ ಸಿಂಪಲ್ ರೀತಿರಿ ತಂಕ ಅರ್ಥ जावच तशी तनी एक्सपर्टली तनी पुरा तंका शिकोवंदिल्लस सो तसल स्पीकर्सा तुलन आमी ऐकूका तेजन कसं लायक म्हळ्यार तांगेल प्युरिटी आमकां ट्रान्सफर जाता आमी केदन तांगेल तुलन आयकताची आमी मुखार वचा सो सो क्वालिटी ऑफ स्पीकर हांव म्हळाल म्हणजे तांणी डिझायरींग फॉर वेल्थ जाल्यार सो even the speaker and both the hearer तांणी बरी एक डिझायर फॉर वेल्थ अथवा कसं एक मेटेरियल डिझायर दवरून घेऊन भागवतम ऐकत असल्यारी तांगेल लेवल तशी असता त्याची ओनली डिझायरिंग फॉर कृष्णा कृष्ण प्रेम त्या लेवलार स्पीकर आणि लिजनर बोथ त्या लेवलार असल्यारी both will be releasing the कथा म्हूण येता ओके सो आमी मुखार वचा हांगा क्वालिटीज ऑफ हियरर म्हणजे पळया आता कोण ऐकत आसची आणि अनेक पॉइंट कसं येता म्हळ्यार स्पीकर आता न्ही स्पीकर जावच फुडें दे शुड बी व्हेरी गुड इन हियरिंग म्हणटाची सो फर्स्ट पॉइंट तांणी समेत लायक हियरर जावन आसूका सो ते क्वालिटीज कसने म्हणू आमी पळया टू ऑफर ओबेसन्सेस टू स्पीकर सो आमी आतां टेंपलांनी गेलेले तेदना तांकां एक आसन दिता व्यासासना म्हणून व्यासदेवाक आमी कन्सिडर करताची गुरु म्हणून सो तशी तागेल आसना लेवलार ताका बेस्कोरसून आसताची सो त्या आसनाक बेस्करसिल्ले निमित्त ते स्पीकराक आमी हांगा मर्याद दिवका सो ताका आमी मर्याद दिवन नमस्कारसुका म्हणू हांगा फर्स्ट पॉइंट ते लिजनराले क्वालिफिकेशन मागीर कसने थॉट्स mundane thoughts म्हळ्यार other than devotional practices are related खंयचे thoughts is not good for him म्हणगे मागीर आमी स्लोली बरी कृष्ण कथा आयकुचेक म्हळ्यार बरी स्क्रिप्चरल रिलेटेड देवाल ಬಗ್ಗೆ आयकुचेक डिझायर कोरका म्हणगे आनी के चड आयकुचेक आमी हांगा डिझायर कोरका सो नी हंबली ह्युमिलिटी दवनगेनु लायक ರೀತಿರಿ ಹಂಗ ತಾಣೆ ऐकूका सो हंग आमी ऐकताना केन्ना स्पीकराक डिस्टिंग्विश करूना हो स्पीकर लायक सांगता गेल क्लासा मात्र वचून बेसता हो म्हाका सांगिल तितलो कळना हांव ताका वचना हागे लायक जायना हो लायक जोक्स आनी सांगना तो कसं लायक कोण सांगना म्हणून तशी आमी डिस्टिंग्विश करूना लायक ರೀತಿಯ ह्युमिलिटी तुलानो तांणी समेत कितली प्रिपरेशन्स कोनु येवन आसताची पुरा जनक तांणी सिक्किले नॉलेज शेअर करचेक तांणी येवन आसताची सो ते हंबल मूडारी आमी आयकुका अनेक कसन म्हळ्यार हंबल मूड अनेके कसलेक म्हणटाच म्हळ्यार आमी केदान ओपन अप जावन आसताची आमगेल हार्ट कितले ओपन अप जावन आसताची की तितले आमी आयकलल तितले आमी ऑब्जर्व कोवन आसताची आमी क्लोज्ड हार्टारी हो वे हो लायक सांगना हांव आगेल क्लास कसन की बेसुका ताका बेसला त्या मूडारी आमी आयकुचे पळयल्यार म्हळ्यार ते क्लोज्ड हार्टारी ते ह्युमिलिटी दाखयना ते मूड आसना ते ओपन माइंडेडारी हा आज हो कोण की म्हाका गोतना स्पीकर हो कशी कसन पुरो सांगेत त्या इन्क्विजिटिव्हनेस सारी त्या ईगरनेस सारी आमी येवन पयसून ऐकूका तेदान आमगेल ते ओपन हार्ट आसता सो ते ओपन हार्ट आसिल तितले आमी आयकलल तितले आमगेल हृदयात ते ऑब्जर्व करून घेता सो ते आमकां इजिली पुरा उडगास असचे साध्य आसता आनी तितले लायक रितीर आमी ऑब्जर्व जावचेक साध्य आसा अनेक हियर्स विथ फेथ अँड डिवोशन एक आता आमी कोणी कसं सांगता सुचे ॲज इट इज शिला प्रभुपादान आणि आमकां सांगून आसचे कसन म्हळ्यार कशी आमगेल आचार्य आसा तांणी सांगला आनी आमी वाजिताची
भागवतम वैदिक स्क्रिप्चर्स थ्रू ते कशी सांगला की ऍज इट इज आम्ही प्रोड्यूस करचक पळयतच ते एक स्पीकर आले ते एक मूड असू का सो त्या स्पीकरान तशी सांगून आसचे निमित्त तो हियरर समेत ते एक फेथ आणि एक डिवोशन एक फेथ असू का हा हे स्पीकरान सांगता सुचे हांव फुल नंबीक दवरून घेवन आयकत आस आणि हे हांव म्हगे लायफार समेत फॉलो करचेक पळयता म्हणून सो त्या फेथ अँड डिवोशनारी आम्ही हे कथा ऐकूक and deliberates what he has heard. हंग deliberates म्हणताना आम्ही कसन ऐकला की हंग तुला ऐकून हे काना तुला ते कानाक वचितच जावचं ना हे कानांत ऐकलेले आम्ही मनन करका कसन सांगला कथा तू कसन श्रीमद भागवतम आमक शिकोचे पळयत असं तशी आम्ही मनन करका हांव कशी मेगेले जीवना अनिके लायक रितीरी हांव भक्ती करूयत म्हणजे आम्ही अशी प्रत्येक वाजूच जावो तुला ऐकूच जावो प्रत्येक आम्ही पॉइंट्स मनन केल्यारी ते आमका वग्गी आम्ही प्युरिफाईड जावचेक साध्यस आम्ही बरी ऐकूच मात्र जाता ऐकतच आणि सोडतच तश जावचे नच ते मनन जावक ते मनान तू घट्टी बेसुक कंचकी पुरा मनन करचे जाय नशे असचे पुरो जला ಕೆಲವು ಪಾಯಿಂಟ್ आमका मस्त इष्ट जाता म्हणलेकाच त्या पॉइंटा वेरी आम्ही आलोचन करूयत हांव हे कशी मेगेल जीवनारी हांव इम्प्लिमेंट करूयत म्हणून तशी आम्ही मनन करता करता आमका ते आमका ते पॉइंटारी रिअलायझेशन येता म्हणून सांगताचे आणि एन्क्वायर्स वेन नॉट अंडरस्टूड सो आमका कसन यात विषय कळली त्या विषयावर आम्ही प्रश्न करूयात हंगा अनेक सांगताचे प्रश्न करतान समेत स्पीकर कितलं क्वालिफाईड की ना की म्हूण टेस्ट करचे खातीर आम्ही तशी क्वेश्चन्स निमगुचे नज हो स्पीकर कितलं नॉलेज अस पळय अशी क्वेश्चन करूया तशी क्वेश्चन करूया ना तशी करचे वेळा आमगेल सांडपण आम्ही दाखवून गेलो येतील जाता आणि आम्ही तशी केल्यारी आमका इतलो वेळ आम्ही ऐकलाल पुरा ते आमका ताजे मर्सी अथवा नॉलेज आमका लायक रितीरी ट्रान्सफर जायना सो ओनली इन इन्क्विजिटिव्ह अंड मगिरी अंडरस्टँड जायनतील हंतू ಮೂಡಾರಿ आम्ही क्वेश्चन सांगा निमगुक आणि केदनाय कृष्ण भक्ताले ಅಥವಾ ಭಕ್ತಾ ತಂಗೆಲೆ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅಂತೂ ಅಸುಕ तो पुरा टाइमारी ते अष्ट सो भक्तोस्मि सख चेति रहस्यम यत्यत उत्तमम सो आम्ही भगवद्गीता ते श्लोक पळयला तो कृष्ण सो तने भक्तान आसिल कडेन हा असता आणि तशी तो कृष्णाक नाही अर्जुनाक समेत हंग ह्या विषयारी सांगिल असता आता आम्ही क्वालिटीज पळयलेंची आता आज मुखारी डिफरंट टाइप्स ऑफ हियरर विषय असतात म्हळ्यार कशी पुरा ऐकूचे म्हणून सो ताक रिलेटेड एक श्लोक असो सो हंगा ऑडियन्स कशी असताची म्हणजे तो ते दोन बगेंत असत ते प्रवरा म्हणताची आणि अवरा म्हणताची सो तक एक श्लोक हे प्रवराशक्तो हंसा शूको मीनादया तथा अवरावृका भूरंड वृषोस्त्रयाद्य प्रकीर्तिता मळरी हंगा दोन ऑडियन्स असाची एक प्रवरा आणि अवरा म्हणचे प्रवरा म्हळ्यार गुड ऑडियन्स म्हळ्यार कोण गुड इन हियरिंग म्हणचे विषय सो तंतु फर्स्ट हंगा ते ऑडियन्सल बिहेवियर कशें आसा म्हणचेक तांणी एक रिसम्बलन्स दिला सो हंगा चातका म्हणचे रिसम्बल केला चातका म्हणचे एक तुमका पळोवचे मेळना हांगा पुरा ते वेदिक बर्ड म्हणलां म्हणके सो ते चातका बर्ड ताजे बिहेवियर अथवा ताजे क्वालिटीज कसने म्हळ्यार हे चातका बर्ड वर्षांत फुल कसने स्वाती नक्षत्रांतू पावस येवचेक रक्तस ते पावस आईल तेदन मात्र ते उद्दा पिता
वरलल वेळा ते उद्दाक पीन कंचे उद्दा पीन ते नये उद्दा जेव्हा कंचे उद्दा पीन ते स्वाती नक्षत्रांत पर्टिक्युलर जाऊन पाऊस येऊच उद्दा मात्र पिता सो त्या क्वालिटी आजे चातका बर्ड सो तशीची हे चातका बर्ड कशी बरी पावसा उद्दा मात्र आणि पಳ್ಳಿ कुಳ್ಳೆ पिवचे शोर करतकी नेला पोटचे पुडेची पिवचे शोर करतकी तशीची हंगा ऑडियन्स अंत म्हळ्यार हियरर कशेस म्हळ्यार तो कृष्ण कथा सोणू विंगड कस्सने आयकुचे वचन सो द फर्स्ट लेवल ऑफ क्वालिटी म्हळ्यार गुड क्वालिटी ऑफ हियरिंग म्हणजे कृष्ण कथा सोण विंगड कस्सने म्हळ्यार कस्सने आयकना आम्ही विंगड विषयात उलोचे पुरो जलरी भागवतमंच अथवा भगवद्गीतान समेत विंगड विंगड विषयाचे पुरो जलरी कृष्ण कथा सोणू मला पर्टिक्युलरली ओनली कृष्ण कथा विंगड कस्सने ऐकूचक इष्टपडवना तस्सले हियरर्स ऑडियन्स हंग आसाची सो तक्क कंपॅरिजन हे चातक बर्डाक केलेलं आसा अनेक नमुने हियरर कशी असताची हमसाल म्हणके असताची हमसाल क्वालिटी कसने हमसाक उद्दा आणि दूध मिक्स कोण दिल्लरी ते बरी दूध मात्र पित्ता त्या हमसाचे क्वालिटी सो तशीची ते हियरर कशी असतं म्हळारी पुरा नमुन्याचे ऐकूचे पुरो पुरा नमुन्याची कथा ऐकूचे पुरो जलरी त्या कथा तुलन कसन एसेन्स असं कसन इम्पॉर्टंट असं ते मात्र अब्सॉर्ब कोण घेता ते ऐकूचे पुरो ज्याला कितलं जाव का तिथलं मात्र अब्सॉर्ब कोण घेता मनन करता त्या विषयारी सो त्या तसले ऑडियन्स अथवा हियरर हमसाल म्हणके हंगा असं मगिरी हंಗ शुक मळरी पॅरेट सो आम्ही सुखदेव गोस्वामी म्हणताच नव्हे सुखदेव गोस्वामी समेत शुक पॅरेट हंग सो पॅरेट आल क्वालिटी कसं नसता तुम्ही कसं नाही सांगाची ते रिपीट करता करेक्ट नव्हे सो हंगाय हे हियरर कसं करतं मळरी कोण ऐकत की तो करेक्ट ऐकत एक्झॅक्टली करेक्ट तुम्ही कसं सांगला की तशी ऐकत तो अँड ऍज इट इज प्रोड्यूस करता ऍज इट इज प्रोड्यूस कोणू ऍज इट इज प्रोड्यूस करताना तागेल रिअलायझेशन्स कसं नसतं त्यावे अनिके मधुर जाऊन गेनो सांगचस आता मी श्रीमद भागवत मचात दामोदर कथा कोणी सांगील ऐकलं आम्ही ऐकून आम्ही आमगेल रिअलायझेशन ಒಟ್ಟು त्यानिके मधुर जाऊन गेनु सांगचस्ता सो तसलिंक हंग प्रीचर जावचक अथवा स्पीकर जावचक हे क्वालिफिकेशन लायक म्हणून हंग सांगिल महिमामृतात आणि मीना हे मीना म्हणजे कसं करता ह्या बरी चांग उद्दा असेल कडे अथवा मिल्क ऑफ ओशन तसल कडे असेल त्यादाना ह्या कसं म्हणजे चिखला उद्दांतू कसं नाही फिशस असना त्यांनी क्लीन वॉटर असेल कडे मात्र असताची सो तशीची मीना तसले क्वालिफिकेशन त्याचे चांग उदकान मात्र असता चिखला उदकांतू असना सो तसले हियरर कशे असता तो बरी कृष्ण कथा मात्र ऐकूचेंतू इंटरेस्टेड असता इन्क्विजिटिव्हनेस असता आता श्रीमद भागवतम कथा जतास म्हण वत्ता थई पडल्यावर कसं की सांगता सची सो तसल जागेरी तो ऐकूचेक तो आसचेक तो इष्टपडवाना सो मीनाल म्हणके मला फिशस म्हणके क्लीन वाटरान मात्र असचेक इष्टपडवत तई गेलल डर्टी वाटरान तू ते फिशस असलारी तक सफोकेट जाता तशीची हंगाय खई कृष्ण कथा जाता असत भागवतम कथा म्हणून सांगताची तई आणि कसं की डिस्कशन जात असतं पॉलिटिक्स की स्पोर्ट्स की कसं की डिस्कशन जात असतं भागवत कथा म्हणून नाव मात्र विंगड कसं की डिस्कशन जात असतं सो तसल डिस्कशन अंतू त्यांनी असं नाच त्यांनी केदनाय कसं नाही लायक प्लेसारी ಅಥವಾ ಖೈ ಬರೀ ಕೃಷ್ಣ ಕಥಾ ಜೊತೆ ತಸಲ್ ಮಾತ್ರ जावन ऑडियन्स जावन वच्चे इष्टपडवताची सो ह्या चार कसने चतका अंसा शुक आणि मीना ह्या चार टाइप ऑफ गुड ऑडियन्स आणि अनेक अवरा म्हणचे
एक नमुने आम्ही कॅटेगराईज केल्यारी बॅड ऑडियन्स म्हणून कन्सिडर करूयात. हंग व्रिका म्हळ्यारी भेडिया ओल्फ म्हणटाच नव्हे म्हळ्यारी खंय तसल आसताची म्हळ्यारी हे वोल्फ अथवा फॉक्स टाइपाचे अनिमल आसूचे व्रिका म्हणू आस. सो ते कसं करता म्हळ्यारी कोण आयकता आसताची लायक रितीर बेसून आयकता आसताची कथा आयकता आसताची तांक वचून घेवन तांणी डिस्टर्ब करताची अनावश्यक जावन घेवन डिस्टर्ब करताची कथा आयकता आसताची लायकून बेसून घेवन वचून घेवन उतर डिस्टर्ब करताची अथवा तुम्ही हे बेडिया म्हणजे तो वोल्फ म्हणजे कसं करता उताच कुगता आसता. सो शांत असतील प्रदेशात ते कुगता असतं तशीची तसले जन भागवत कथांतू कसने जोर जोर फोनार उलयताची अथवा अशण तशण वता आसताची चिके डिस्टर्ब करता आसताची ऑडियन्सला आयक रितीर आयकता आसताची आनी मदेंत येताची वताची अथवा जोर जोर फोनार उलोवचे अथवा आनी कोणाकी डिस्टर्ब कोन घेन तू काय तुला नायला विंगड कसं उलोवचे तशी पुरा हांगा करताची. सो तसल टाइप ऑफ ऑडियन्स अथवा लिसनर और हियरर ते व्रिकाक म्हळ्यार त्या उल्फाक कन्सिडर करताची. हे अनेक बुरुंडा म्हणून एक बर्ड आसा तेवे आमी पळोवन आसनाची हेवे एक नमुने वेदिक बर्ड आणि ह्या हिमालयाचे थंय आनी पुरा दिसतके. सो हाजी विशय कसन म्हळ्यारी ह्या भागवतम कथाक वत्ता लायक रितीर आयकता विंगड जनक सांगता जाल्यारी आपणेक प्रेझेंटली तांक येताना ते फॉलो करनाची म्हळ्यार विंगड जनक उपदेश दिता जाल्यारी फॉलो करनाची. सो केन्नाय कसं जाता आमी विंगड जनाक उपदेश दिताच लायक रित्यार अश करून वच तश करून वच हें कवचें नज तें कवचें नज मागीर पळयताना तांणीची तशी करता आसताची. सो आम्ही कसं उपदेश दिताच की आम्ही कसन गायडन्स दिताच की अथवा कोणाक कसं उपदेश दिताना आम्ही फर्स्ट ते फॉलो करता. एक काणी तुम्ही ऐकून असचे पुरो एक आवसू एक तिगेल पुत्ताक स्वीट्स खावच्या नज म्हळ्यार समेत चेडो आयकना भरती स्वीट्स खाता आसता ताकाच ती एक अशीची एक लायक ऋषी मुनीले वता तक म्हणटा मागेल पुत्ता कसं नाही करी तो एक भरती स्वीट्स करता असा तक स्वीट्स काय नस तशी कोरचेक उपदेश करी म्हणून तकाच तो ऋषी मुनी सांगता एक वार नंतर यो हांव तक सांगता म्हणून. सो एक वार नंतर सांगिल तेदना तो सांगता त्याच्या लेक पळय स्वीट्स मस्त काडल्यारी पोट्टांतू अथवा दंतांतू कीड आनी जाता तकाच तू स्वीट्स खावच्या नज म्हूण तितले सांगता. तकाच हांव सो निमगीता ह्याचे विषय तू लास्ट वारू सांगितलं सांगत असेल नव्हे हे वार कसं लेक सांगता असे एक वार नंतर येऊन इतलं सांगचेक तू कसं लेक एक वार नंतर यो म्हणून सांगता म्हणून. विंगड जने उपदेश दिवच पुढे हांव ते फॉलो करका नव्हे हांव स्वीट्स करता आसल्यारी ताका स्वीट्स खाव नाका म्हणल्यारी कशी जाता तकाची हांव एक वार हांव स्वीट्स खायन अशी मागीर तुमकां आयल मागीर ते उपदेश करता आसता तेदन ते एफेक्टीव आसता. आम्ही केदन फॉलो करता आसताच की ते आम्ही विंगड जनाक सांगिल तेदना तांणी एफेक्टिवली ते इम्प्लिमेंट करू जाता. आता आनम चेडवांक तुम्ही पळयतच मस्त पुरा सांगताच जाल्यार तांणी फॉलो करनच कसं लायक चेडू केदना आनम कसं करता सच की त्याची फॉलो करचेक पळयताची. सो हांगा तशी ते बर्ड बुरुंडा म्हणचे ते बर्ड ते लिझनर टाइपाच कसन आसताची तांणी कसन आयकताच भागवतमाचे विंगड जनाक प्रचार करता जाल्यारी तांणी फॉलो करनाची ते इन्स्ट्रक्शन. मागीर वृषा म्हणचे हांगा बुल म्हूण येत. सो हांगा ते बुल म्हणचे ताका कसने खावचे दी ते कसने व्यत्यास करना ओटू खाता. सो हांगा इवन वृषा समेत आम्ही ऑडियन्साक कंपेअर करताना कसन क्वालिटीज हांगेले कसने एक व्यत्यास करना कसने तू दी स्वीट ग्रेप्स दी तो एक कारात दी कसने दी ओटू खाताची. सो हांगा ऑडियन्स समेत तशीची तांणी ओटूची वचून घेन खतान तू बेस्ताची जाल्यार तांणी ते
आयकनाची स्ट्रॉंगली हियर करता आसनाची. आणि उस्त्रा म्हणजे हंगा कॅमल म्हणून. सो तुम्ही पळोवन आसचे पुरो कॅमल कसं करता. कॅमल युजली हे कसं नाही आम्ही कसं म्हणजेच ताका मुಳ್ಳು आशिल्ले आम्ही पान आणि असताच ना कसं म्हणतेस ताका. सो त्या मात्र खातात ताका लायक फ्रुट्स दियाचे ಅಥವಾ कसं नाही व्हेजिटेबल्स की तो लायक पान असूच पुरा काय ना ते तॉर्नी लीव्स म्हणताच आम्ही कॅक्टस. ते कॅक्टस तसले लीव्स खाता. सो ते ಕ್ಯಾಕ್ಟಸ್ ಲೀವ್ಸ್ ಕತಾನ ತಕ್ಕ ಪೂರ ಮುಳ್ಳು ಅಸ್ತನವೆ ते खताना त्याचे मुळ्ळ पुरा तोंडाक लागून रगत येता. त्या खतान ते रगत समेत तोंडा भितर वता. सो त्या कसन लेखता ह्याची रुची असो म्हणून खाता असता. तशीची हंगा हियरराक हे कॅमला मणके असता तಕ್ಕ कसन म्हणताची कंचेंत रुची असं म्हणून तक डिस्टिंग्विश करू कळना आणि कॅमलाक त्या मुಳ್ಳು आशिल्ले कॅक्टस ಅಂತೂ रुची अस म्हणून त्या खतानी तोंडा पुरा गायकोन घेवचे ಅಥವಾ रगत येता असता. त्या तंतूच त्या कुशी पडवता. जला तशीची हंगा हियरर म्हणतल कसं करता असतं. त्यांनी कथांतू बेसताची तांकां जाल्यार ते कथांतू कसने आयकूचे इंट्रस्ट आसना. त्यांनी बरी हो कसं करतास हागेल पूत कसं करतास हागेल दू कसं करतास म्हळ्यार देवस्थाना येताची भागवतम कथान बेसताची जाल्यार इन्क्लिनेशन कसं नासता. हो कसं करता ती कसं करता तिगेल पूत कसं करता हांगेल घर काय असं हांगेले कितले दूड असं असल पुरा वर्डली आणि तसले जावन तांकांय मेळटाची तसले त्यांनी गॉसिप्स कोण घेवन आसताची. त्यांनी भागवतम कथा ऐकूच्यान तांकां रुची आसना. त्यांनी बरी वर्डली गॉसिप्स ऐकूच्यान त्यांनी इंट्रस्ट दाखयताची. सो पुरा नमुनेचे लिजनर आम्ही हे भागवत कथांतू पळोयत. सो हंग कोण रियली कोण कृष्णाल विषय ऐकूचे कृष्ण कथा ऐकूचेकची आयला तेदन ते तांकां एफेक्ट जाता म्हणचे आमी हांगा अर्थकोन घेवेत. सो इतले विषय आम्ही आजी पळयलींची. अनेक एक विषय असो. सो हंग लास्टली हांव म्हणलें म्हणके कोण बरी भागवतम कथा ऐकूचेक मात्र डिझायर करता ओन्ली कसने कृष्णाक कथा ऐकूचे इष्ट पडवता कृष्णाल विषयार मात्र ऐकूचे इंट्रस्ट करता तसल डिझायर दवन घेवन आम्ही ऐकूचेक केदनाय भागवत कथा ऐकूचेक येवका. तेदाना हांव सांगेल म्हणके आम्ही आता डिझायरिंग फॉर वेल्थ जावन आयलरी ಕೆಲವು जन ते भागवत कथा करताची 7 दिवसाक कसे की एक डिझायर दवन घेऊन असताची ते त्याला ते डिझायर दवन घेऊन भागवत कथा अरेंज करताची. ते अरेंज करताना ते ಕೆಲವು पुरा रूल्स अंड रेग्युलेशन्स त्या पुरा करेक्ट जावन फॉलो केल्यारी तांगेल ते डिझायर कसं नसतं ते फुलफिल जाता म्हणताची. सो तशीची जाल्यारी त्याची आम्ही कृष्ण कथा ऐकूचेक मात्र इन्क्लिनेशन दवन घेतल्या त्या मात्र डिझायर दवन घेतल्यारी आम्ही रूल्स अंड रेग्युलेशन चिके करनी जाल्यार समेत आमकां ताजे बेनिफिट अंतू गॅरंटी मेळटा. त्याची आम्ही मेटेरियल डिझायर दवन घेवन पुरा रूल्स अंड रेग्युलेशन्स फॉलो करचेंतू चिके तेकड जाल्यार समेत आमगेल डिझायर फुलफिल जायना. तकाची हांग श्रील प्रभुपाद जो इवन सुखदेव गोस्वामी आमगेल श्रीमद भागवतम अंत कसं सांगता म्हळ्यारी आम्ही भागवतम केदनाय डिझायरिंग ओन्ली फॉर कृष्ण प्रेम त्या ऑब्जेक्टिव्ह दवन घेवन मात्र कृष्ण कथा ऐकूका आणि कसने विंगड कसने मोटिव्स आम्ही हांगा दवन घेवचे नज. सो तशी आम्ही भागवत कथा ऐकल्यारी आम्ही पुरा ट्रान्सेंडेंटल मोडारी आसचेक साध्य आसा. इतले विषय सांगून हांव हांगा कैद करता. तुम कसने क्वेश्चन असल्यारी अथवा तुमका कसने सांगचे इष्ट पडवलारी तुम्ही सांगेत. हरे कृष्णा. कोणाक एक हरे. प्रश्न असल्यारी अनम्यूट हरे करून कृष्ण म्हाका एक प्रश्न आसा. हा कसं प्रतीक्षा म्हळ्यारी माताजी. कसं म्हळ्यारी लायक मस्त जन आसताची तांकां लायफात कोणे अशी गुरू म्हण एक कोणे आसनाची म्हळ्यारी बट स्टील तांकां
देवाल करका और देवाल करताची सो तांक कशी म्हळ्यार कृष्ण कशी तांकां एक हे करता म्हळ्यार तारण करची की तेगेले एक सेव एक्सेप्ट करची की आतां माताजीन म्हणलें खंयचे एक विषय आहे की गुरु जाव का म्हणून बट कितले की जन आसा तांकां गुरु म्हळ्यार गुरु कसं म्हणून गतना और हाऊ टू अप्रोच गुरु और वेर ही विल फाइंड द गुरु ते एक मस्त सकट असता प्रश्न असता सो ते कशी म्हळ्यार तो मनीस कशी म्हळ्यार पार जावन म्हळ्यार कसं नाही गुरु एक मनशा गुरुला एक हे ना म्हण जाल्यार तो कशी मुखारसून म्हळ्यार कृष्णा हंत जो देवाल हंत कशी ताण हे करेत लाईफ करेत और कसं म्हळ्यार तशी मेगेल प्रश्न हरे कृष्ण गुरुले आश्रय नाशी कोणी डिवोशनल प्रॅक्टिसेस कंप्लीट करचेक जावो अथवा आनीक उत्तम जावचेक साध्य ना आत म्हळ्यार गुरुले आश्रय पुराजनक जावकतीची आता मी गुरु नाशी म्हळ्यार कोणी आमकां आमी आतां स्टार्टिंग सांगताची ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन म्हळ्यार कसं न्ही आमी गुरुले हे मेटेरियल वर्ल्ड इज फुल ऑफ इग्नोरन्स हे फुल काळोख असता आमकां कोणी एकल्यान उजवाड दाखोवका ते उजवाड कोण दाखयता गुरून दाखोवचे सो गुरुल आश्रय नाशी आमी डिवोशनल प्रॅक्टिसेस मुखार वचचे साध्य ना सो कोणाकय आतां गुरु ना म्हळ्यार समेत त्यांनी एक गुरुक डिझायर केल्यार म्हाका एक गुरु जावका म्हाका एक लायक गुरु जावका आतां भरती मस्त गुरुस आसात तुमकां जाल्यार म्हाका कोण भक्तीन तुची मुखार वचचेक म्हाका कोण आश्रय दिता म्हाका कोण हे शिक्षण दिता तसल गुरु म्हाका मेळ्ळो म्हूण तुमी प्रार्थना केल्यार देवाक आनी आमगेले हृदया भितरी देव आसा सो ताका ते आयकता सो तो तशी आमकां गुरुले आमकां आश्रय मेळचे तशी खंडीत करता हे आमी हे मेगेले रियलायझेशन हे हांव केन्नाय लेखला कसं न्ही हांव केदान इस्कॉन आयली हांव लेखतसिली हे पुरा म्हाका गोतस विशय इतले केल्यार पूर्ण वे हांव चॅन्टिंग करतस हांव लायक रिती देवाक प्रसाद भोग ऑफर कोन प्रसाद खातस लायक रिती भागवतम वाजितस पुरा करतस हांव इतलं पूर्ण वे हांव केल्यार म्हाका कसले गुरु जावका हे पुरा कसले हांव कसले ते प्रोसेस वच कसले टू फाइंड आउट ए गुरु कसले वचका म्हूण हांव लेक्चरसिली जाल्यार पुरा जनांना गुरु आसूं का म्हणचे आमी पळयताच सो त्या टायमार ते कन्फ्युजना टायमार ते डिझायर आसले मीत तुका गुरु जावका मागेल गुरु कोण म्हणचे ते डिझायर केदान आमगेल मना आसता म्हाका गुरु कोण आसचे पुरो म्हाका गुरु कोण म्हूण म्हाका दाखोवन दी म्हणचे आमी अशी प्रार्थना केले तेदना आमगेल ते डिझायर स्ट्रॉंग आसल्यार देव आमकां वाट दाखयता सो तशी पुरा जनाक तांतांगेल गुरु तांकां कशी तांणी पळयलेंची तांकां कशी मेळ्ळेंची तांणी कशी गुरुले अंतूची सांगिल म्हणके फॉलो करचे शूर केलेंची ते तशी फॉलो करचेक साध्य जाता आनी सो प्रत्येकल्याक गुरु नाशी आमी मुखार वचचेक साध्य ना सो आमी हांग पुरा कोणाक गुल आश्रय घेवका म्हणचे आसल्यार तांतांगेल मना हांकां प्रार्थना केलें तेदना ते खंडीत हांगा साध्य जावचेक चान्स आसा सो तुमगेल प्रश्नेक हांव उत्तर दिल्लें म्हूण लेखता माताजी बाय माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण आणि कोणाकय जेवो कसं प्रश्न आसवे अनम्यूट कोन निमगो येता